सदिन खां इहा ई रवायत अचे पई असांजे लहू सां थी तारीख़ लिखिजे। सदिन खां इहा ई रवायत अचे पई असांजे लहू सां थी तारीख़ लिखिजे। असां ई वतन जा वफ़ादार आहियूं, असां ई शहीदनि जा वारिस था बणिजूं, असां ई शहादत जा हक़दार आहियूं। असांजो मुक़द्दर आहे गोलियूं ऐं घाणा, असांजी तक़दीर जेलूं ऐं थाणा। असां लाइ फाही जा फंदा ठहनि था, असां लाइ कानून अंधा ठहनि था। असां लाइ फाही जा फंदा ठहनि था, असां लाइ कानून अंधा ठहनि था। असां सां अदालत जो इंसाफ़ ॾिसंदे त बेॾो ई सूरी ते चाढ़े छॾे थी ऐं इंसाफ़ पंहिंजा लताड़े छॾे थी। हिते रोज़ कानून शिकिलियूं मटाए ऐं तरमीम जा थो नवां वेस पाए। ही मेंबर मज़े सां था शिकिलियूं मटाइनि, नवां रंग लाइनि, नवां रूप ठाहिनि। हिते ॼण त कानून मज़ाक़ आहे, अदल जो गिरेबां थियो चाक आहे ऐं इन ते ई सभिनी जो इत्तफ़ाक़ आहे। वतन खे विरहाइण जा कानून ठाहिनि, मुहाफ़िज़ खे मारण जा कानून ठाहिनि, धणिन खे धिकारण जा कानून ठाहिनि। न कानून कातिल खे पकिड़े सघियो आहे, अदालत जा नोटिस नोटनि ते निकिरनि। ही सलाहकार सभिनी जा दलाल आहिनि, विकामण जी ॿोली ॿिन्ही खे ॿुधाइनि। ही जीअरा विकामनि ऐं लाशनि खे विकिणनि, ही शहीदनि जे क़बरुनि ऐं केसनि खे विकिणनि, ही धरती जे दंगनि ऐं दड़नि खे विकिणनि, ही पाणी खे विकिणनि, ही ॿेटनि खे विकिणनि, ही झांगियुनि जे झंगनि ऐं झूपनि खे विकिणनि, ही अबोजनि जे आसुनि उमेदुनि खे विकिणनि। ही विकिणनि था जेको विकामी सघे थो। मगर देस मुंहिंजो विकामी न सघंदो। अञा मुंहिंजे ॿाहुनि में होशियूं जी हशमत, अञा मुंहिंजे दीदुनि में दोदे जी दहशत, अञा मुंहिंजे अंदर में इनायत जी अज़मत। अञा दिलि में दूल्हे जो दस्तूर आहे ऐं मिटीअ सां मोहबत जो मंशूर आहे। वरी क़ौम दहशत जी दीवार टोड़े, नए सिर हथनि सां पई ज़ंजीर जोड़े। वरी क़ौम दहशत जी दीवार टोड़े, नए सिर हथनि सां पई ज़ंजीर जोड़े। कदम सां कदम ॾिस मिलायो अचे पई ऐं सभई मुश्किलातूं मिटायो अचे पई। कदम सां कदम ॾिस मिलायो अचे पई ऐं सभई मुश्किलातूं मिटायो अचे पई। ही सिफ़ुनि में सभई ॼण त मंसूर आहिनि, ही मुंहिंजी धरतीअ जा सभई मज़दूर आहिनि। असांजी त मिटीअ सां मोहबत रही आहे, असांजी त नगरी निहारे ॾिसे को। सॼी सिंध जी दुनिया में तारीख़ पई आहे। जियूं था त दुनिया लाइ तारीख़ आहियूं, मारिया वञूं था त तारीख़ थियूं था, जे मारिया वञूं था त तारीख़ थियूं था। जी सिंध।